जेजुमुಗಳ आराधंतुका जेसु दयाळ आराधंतुका कृपे सागोरा आराधंतुका येसुडवंदरा आराधंतुका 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 जेजुमुಗಳ आराधंतुका जेसु आराधंतुका कृपे सागोरा जेसु दयाळ आराधंतुका
जेजू मोगाळा आराधन तुका म्हणया जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आमच्या देवा जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आमच्या सुमिया जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आमच्या जिविताच्या उंड्या जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू सर्गिंतान देवून आयलेल्या जिव्या उंड्या हर मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आंजांच्या खाणा जेजू मोगाळा आराधन येवकारिस्तांतल्या जेजू आमच्या आत्म्याच्या पोषणा जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू जिविताच्या मान्ना जेजू मोगाळा आराधन येवकारिस्तांतल्या जेजू कुरपेचे झरी जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आमार जिविताच्या खाणा जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू सासनाच्या जिविताच्या खाणा जेजू मोगाळा आराधन येवकारिस्तांतल्या जेजू आमच्या आत्मी पयनाक आदारा जेजू मोगाळा आराधन तुका येवकारिस्तांतल्या जेजू आमचे बाचावे जेजू मोगाळा आराधन तुका मुखासिया उंडो सोमिया तो जिवीत असो आत्मी जिवीत आमकां लाभोवसो सर्गींच्या मान्नान आमकां पोसो पोवीत इंडांत आपल्या एकवटांचो एक गीत आमच्या काळजांतान वळोवन दी भावार्थान वळोवन दी भक्तीपणान ते वळोवन दी म्हणून मागोण घेवया उंडो सोम्या तो जिविताचो आत्मी आमकां पोसो उंडो सोम्या आत्मी काळान तो आमकां पोसो सर्गीच्या मान्ना आमकां पोसो पोवीत इंडांत आपल्या एकवटांचो सर्गीच्या मानान आमकां पोसो पोवीत इंडांत आपल्या एकवटांचो जेजू मोगाळा आराधन तुका
ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೇ ಸ್ತೋತ್ರ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಸ್ತುತಿ ಯೇಸುವೇ ಸ್ತುತಿ ಯೇಸುವೇ ಸ್ತುತಿ ಯೇಸುವೇ ಸ್ತುತಿ ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆ ಯೇಸುವೇ ಮಹಿಮೆ Hallelujah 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 Praise the Lord Praise the Lord. Praise the Lord Praise the Lord. Adore the Lord Adore the Lord. Adore the Lord Adore the Lord. Bless the Lord Bless the Lord. Bless the Lord Bless the Lord. Arkan tuka sumiyan Jesus Argan tuka sumyan Maglap tuka sumiyan Jesus Maglap tuka sumyan Vandan tuka sumiyan Jesus Vandan tuka Mahima sumyan tuka sumiyan Jesus Mahima tuka Hallelujah Hallelujah. Hallelujah Hallelujah. Hallelujah Hallelujah. Hallelujah Hallelujah. Hallelujah स्तुति करिया तका वाकणुया तका अर्घ गांदिव्या ताने केले सर उपकार आमी उडासा काडया तो बी ताचो ग्रंथ अध्याय 12 वाक्य सो म्हणटा सर्वेस पराक अर्घ गांदिया ताणे केल्ली विचित्रां सर प्राण्या मुखार ओळखून घेया तर हांगा बसुली आमी सर्वां आमचे हात आमचे दोळे आमचे जीभ सगळी वापरया देवा स्तुती सुवे ना देवा भजिसुवे ना म्हणलें गीत आसा तें गीत गावन ताळयो पेटून आमच्या सुरेस्परा देवाची आमी स्तुती करया ताका आमी अर्घां दिवया ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ಈ ಜೀವ ಇರುವವರೆಗೂ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಈ ಜೀವವಿರುವವರೆಗೂ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಯೇಸುವೇ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಯೇಸುವೇ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ಶಬ್ದದಿಂದ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ಶಬ್ದದಿಂದ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡುವೆನಾ ಶಬ್ದದಿಂದ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡುವೆನಾ ಶಬ್ದದಿಂದ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಹಾಡುವೆನಾ ಈ ಜೀವವಿರುವವರೆಗೂ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಈ ಜೀವ ಇರುವವರೆಗೂ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಯೇಸುವೇ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ಯೇಸುವೇ ನಿಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸೇರುವವರೆಗೂ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ ದೇವಾ ಜಪಿಸುವೆನಾ ಯೋಬನಂತೆ ಸ್ತುತಿಸುವೆನಾ
देवा स्तुतिसुवना देवा जपिसुवना देवा स्तुतिसुवना देवा जपिसुवना देवा स्तुतिसुवना देवा जपिसुवना Alleluia, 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 काळजाकडे धरा, डोळे दांबा, कितें भोगता पळया. दोनी हात दामून धरा काळजाकडे. कितें संतोष भोगता, कितें दादोसकाय भोगता, भितरले ओजें हळू जाल्ल्या बरी भोगता की. कोण सोम्याची स्तुती करतात ताचें टेन्शन उणें जाता. केदार टेन्शन उणें जाता, दादोसकाय भरता. केदार दादोसकाय समाधान भरता, भलायकी बरी जाता, पिडा उणी जाता, दूख पयस सरता. मोतीचें समाधान मेळटाना कुडीक सवकसाय लाभता. कुडीची दूख आतापायांची दूख सोमी नपयस करता. म्हणया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मरियेतान जल्मलो पांच पिला ताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो. सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगाता श्राम ते स्तेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा. आणि आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या जेजू परिपूर्ण हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या बरोबर ऑनलाईन ऑफलाईन
ताची गरजो तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढ्यास्ता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कर कश्टाच्या पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा कण मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकर शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा कर पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन बोल तुझ्या कृपेन बोल दैवी सक्तेन बोल अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कर कशा पश्चाव मारिफात आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणा आमची पिढा ताका भेटून दिवया आमचे दूख आणि समस्या हाताळा दवरया आमची सलवणी आमचे कश्ट आमची पंताव्वाना ताका भेटोवया आमचे सगळें घराणें कुटुंब कुटुंबांतलें ओजें रीण सगळ्यांच्या पांयान तळा दवरया आमच्या भुरग्यां बाळांक गांवांत आनी परगांवांत आसतल्यांक ताका भेटून दिवया आमची मलगडी आप व्हडली माय माय माव आवय बापूय सगळ्यांच्या पांयान तळा दवरया सर आमची तेसावां सर आमची मागणी ताच्या पांयान तळा दवरन गावया गीत हे देवाडा सक्रामेंत आमी गीत गावन ताचे आशिर्वाद आमी आमचेर
Yediavoda sacramento Sasanama Guruya विचित्र सक्रमेंताका तुझ्या कष्टांचो उडास तुवें आमकां सोडला. तुझे सोडणेचो फळ सदांच आमचे ते आमी भोगी सारको तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरान आमी माण करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेताय आनी रास करताय सासनाच्या सासना. तुका रुसलोलो सोमी तुका सांबाळतलो दुस्माना हातांतलो तुका सोडयतलो. विश्वास तुजो दवर सोमियाचेर तुज्या सोमी तुका राखतलो हें तूं जाणा जा. दोंगरार आसच्या रुखा झाडां उदक कोणे वतला सोम्यान तुका उजव्या हातान उखूल धरला. आत्म्या